ऑल पाकिस्तान मुतासिर मुलाज़मीन एक्शन कमेटी एपेक पारां पाकिस्तान सेंट्रल कमेटी सकरण में 7 महीननि खां जारी एहतजाज जो नोटिस वठंदे जबरी बरतरफ़ कयल मुलाज़मीन खे पंहिंजा हक़ वठी ॾियण लाइ संदुनि हलंदड़ तहरीक में शामिल करे छॾियो आहे, जंहिंजो नोटिफिकेशन पिणु जारी कयो वियो आहे। जंहिं ते एपेक कमेटी जे चेयरमैन मोहम्मद जुनैद अवान चयो त असीं पाकिस्तान सेंट्रल कॉटन कमेटी जे बरतरफ़ मुलाज़मनि सां हर फोरम ते गॾु आहियूं ऐं एपेक जे फोरम तां PCC जे बरतरफ़ मुलाज़मनि सां मुकमल सहकार पिणु कंदासीं जेसीं ताईं हिननि खे पंहिंजा हक़ नथा ॾिना वञनि। हिन इहो बि ॿुधायो त कमेटीअ जी सरबराही अॻूणो MNA ऐं साबिक़ा चेयरमैन मुतासिरा मुलाज़मीन कमेटी डॉक्टर कादिर मंदूख़ैल पाण करे रहियो आहे, जंहिं पाकिस्तान जे विफ़ाक़ी इदारनि में कमु कंदड़ मुलाज़िमनि खे स्पेशल कमेटीअ जे हुक्म ते पको करण जा अहकामात पिणु जारी करे छॾिया हुआ, पर बदकिस्मतीअ सां अञा ताईं उन ते इदारनि पारां अमल नथो कयो वञे। कमेटी जे सदर मोहम्मद यासीन आलमानी ॿुधायो त असीं पूरे मुल्क में एहतजाज जो हक़ रखूं था। मुतासिर मुलाज़मीन जी परेशानी खे असीं पंहिंजी परेशानी सम्झूं था। ॿिए पासे पाकिस्तान सेंट्रल कॉटन कमेटी जे मुतासिर मुलाज़मीन जी अॻुवाणी कंदड़ नसरुल्ला चाचड़, अमीन केरियो, असदुल्ला ख़ालिदी पारां एपेक कमेटी पारां PCC जे इदारे खे पाण सां शामिल करण ते संदन शुक्रियो अदा